नमस्कार, आप देख रहे हैं एशिया न्यूज़ इंडिया और मैं हूं आपका मेज़बान ज़ीशान कादिर। आज कहीं सालों के बाद या यूँ कहेंगे कहीं माहों के बाद आज कश्मीर में एक मरतबा फिर से स्कूल खुलने लगे। हालांकि 5 अगस्त 2019 के बाद जो मरकज़ी सरकार ने फैसला किया था आर्टिकल 370 या 35A को हटाने का, उसका इफ़ेक्ट सीधे हमारे क्लासरूम पर पड़ा था। जहाँ पे मैं कोठारी कमीशन की एक लाइन कोट करना चाहूँगा, द डेस्टिनी ऑफ नेशन इज़ बीइंग शेप्ड इन आवर क्लासरूम्स, कि कौम की तकदीर जो है वो क्लासरूम में बनाई जाती है। तो इसी सिलसिले में मैं आज मौजूद हूँ शुमाली कश्मीर के बारामूला के क्रीरी इलाके में। गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल क्रीरी के टीचर्स इस वक्त मेरे साथ मौजूद है, तो इनसे बातचीत करेंगे और जानेंगे इनको क्या लग रहा है। सर, पहले आपका एशिया न्यूज़ इंडिया में आपका खैर मकदम है। शुक्रिया। तो क्या लग रहा है आपको, आज कई माहों के बाद जो है स्कूल की ओपनिंग हुई है? एक उस्ताद को क्या लगेगा, उस्ताद को लगता है जब स्कूल खुलते हैं तो उसकी बाहर आ जाती है। खैर, ये बदकिस्मती कहिए इसको कि पिछले तकरीबन 1 साल के बाद हम फिर स्कूल खोल रहे हैं, और स्कूल खोलने के बगैर लगता है कि एक कौम में जान ही नहीं है। जब स्कूल के बच्चे इधर उधर फिरने लगते हैं या स्कूल जाने लगते हैं या स्कूल खुलते हैं, लगता है कि एक कौम की ज़िंदगी में जान आ गई। तो हम खुश हैं इस बात पर कि स्कूल खुल रहे हैं इंशाल्लाह, और उम्मीद करते हैं कि स्कूल खुले रहें, स्कूल बंद ना हो। जैसा कि आप जानते हैं कि कुछ महीने पहले गवर्नमेंट ऑफ जम्मू एंड कश्मीर ने एक सर्कुलर निकाला था जिसमें उन्होंने कोचिंग सेंटर्स पर भी मुकम्मल पाबंदी आयद की थी। उनने कहा था कि ऑनलाइन मोड ऑफ टीचिंग स्टूडेंट्स पढ़ेंगे, लेकिन कुछ स्टूडेंट्स का कहना है कि उनको ऑनलाइन मोड ऑफ टीचिंग समझ नहीं आती है, या यूँ कहेंगे कई इलाकों से हमें फ़ोन कॉल्स आ रहे हैं कि वहाँ से लोग कह रहे हैं कि नेटवर्क का इशू आ रहा है। तो बाज़ाब्ता तौर पर आज स्कूल की ओपनिंग हो गई। सर, क्या यहाँ पे कोविड प्रोटोकॉल यानी कि मास्क, हैंड सैनिटाइज़र या सोशल डिस्टेंस का पालन रखते हैं? बिल्कुल रखा है। हैंड COBs का अच्छी तरह से करते हैं, ऑब्जर्व करते हैं, ठीक तरह से करते हैं। और ये सवाल भी सही है। मुझे लगता है कि ऑनलाइन टीचिंग कोई ऑफलाइन टीचिंग का मुतबादिल नहीं हो सकता है, क्योंकि वी डोंट हैव एलॉबरेट अरेंजमेंट्स एज द एडवांस्ड कंट्रीज़ हैव। वो तो हम खामखा में नकल करते हैं जी, हम भी ऑनलाइन टीचिंग चलाते हैं। इसके लिए तो बड़ा अरेंजमेंट चाहिए, बड़ा इलेक्ट्रॉनिक मीडिया चाहिए, वो हमारे पास है ही नहीं। ऑनलाइन टीचिंग क्या करेगा जब एक डिफेक्टिव एक सिस्टम हो, नेटवर्क का प्रॉब्लम हो, फ़ोन हमारे पास अच्छे ना हों, लोग गरीब हैं, उनके पास उस तरह का वो टेक्नो सेवी नहीं है, लोग ऐसे होता नहीं है। तो मुझे लगता है कि एक जो क्लासरूम को एक एक्टिव क्लासरूम बनाना, उसको यानी कि एक साइंटिफिक बेसिस देना, उसके लिए अरेंजमेंट्स चाहिए। लिहाजा ये समझो एक दीवाने का। नमस्कार, आप देख रहे हैं एशिया न्यूज़ इंडिया और मैं हूं आपका मेज़बान ज़ीशान कादिर। आज कई सालों के बाद या यूँ कहेंगे कई माहों के बाद आज कश्मीर में एक मरतबा फिर से स्कूल खुलने लगे। हालांकि 5 अगस्त 2019 के बाद जो मरकज़ी सरकार ने फैसला किया था आर्टिकल 370 या 35A को हटाने का, उसका इफ़ेक्ट सीधे हमारे क्लासरूम पर पड़ा था। जहाँ पे मैं कोठारी कमीशन की एक लाइन कोट करना चाहूँगा, द डेस्टिनी ऑफ नेशन इज़ बीइंग शेप्ड इन आवर क्लासरूम्स, कि कौम की तकदीर जो है वो क्लासरूम में बनाई जाती है। तो इसी सिलसिले में मैं आज मौजूद हूँ शुमाली कश्मीर के बारामूला के क्रीरी इलाके में। गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल क्रीरी के टीचर्स इस वक्त मेरे साथ मौजूद है, तो इनसे बातचीत करेंगे और जानेंगे इनको क्या लग रहा है। सर, पहले आपका एशिया न्यूज़ इंडिया में आपका खैर मकदम है। शुक्रिया। तो क्या लग रहा है आपको, आज कई माहों के बाद जो है स्कूल की ओपनिंग हुई है? एक उस्ताद को क्या लगेगा, उस्ताद को लगता है जब स्कूल खुलते हैं तो उसकी बाहर आ जाती है। खैर, ये बदकिस्मती कहिए इसको कि पिछले तकरीबन 1 साल के बाद हम फिर स्कूल खोल रहे हैं, और स्कूल खोलने के बगैर लगता है कि एक कौम में जान ही नहीं है। जब स्कूल के बच्चे इधर उधर फिरने लगते हैं या स्कूल जाने लगते हैं या स्कूल खुलते हैं, लगता है कि एक कौम की ज़िंदगी में जान आ गई। तो हम खुश हैं इस बात पर कि स्कूल खुल रहे हैं इंशाल्लाह, और उम्मीद करते हैं कि स्कूल खुले रहें, स्कूल बंद ना हो। जैसा कि आप जानते हैं कि कुछ महीने पहले गवर्नमेंट ऑफ जम्मू एंड कश्मीर ने एक सर्कुलर निकाला था जिसमें उन्होंने कोचिंग सेंटर्स पर भी मुकम्मल पाबंदी आयद की थी। उनने कहा था कि ऑनलाइन मोड ऑफ टीचिंग स्टूडेंट्स पढ़ेंगे, लेकिन कुछ स्टूडेंट्स का कहना है कि उनको ऑनलाइन मोड ऑफ टीचिंग समझ नहीं आती है, या यूँ कहेंगे कई इलाकों से हमें फ़ोन कॉल्स आ रहे हैं कि वहाँ से लोग कह रहे हैं कि नेटवर्क का इशू आ रहा है। तो बाज़ाब्ता तौर पर आज स्कूल की ओपनिंग हो गई। सर, क्या यहाँ पे कोविड प्रोटोकॉल यानी कि मास्क, हैंड सैनिटाइज़र या सोशल डिस्टेंस का पालन रखते हैं? बिल्कुल रखा है। हैंड COBs का अच्छी तरह से करते हैं, ऑब्जर्व करते हैं, ठीक तरह से करते हैं। और ये सवाल भी सही है। मुझे लगता है कि ऑनलाइन टीचिंग कोई ऑफलाइन टीचिंग का मुतबादिल नहीं हो सकता है, क्योंकि वी डोंट हैव एलॉबरेट अरेंजमेंट्स एज द एडवांस्ड कंट्रीज़ हैव।
وہ تو ہم خامخواہ میں نقل کرتے ہیں جی ہم بھی آن لائن ٹیچنگ چلاتے ہیں. اس کے لیے تو بڑا ارینجمنٹ چاہیے, بڑا الیکٹرانک میڈیا چاہیے, وہ ہمارے پاس ہے ہی نہیں. آن لائن ٹیچنگ کیا کرے گا جب ایک ڈیفیکٹو ایک سسٹم ہو, نیٹ ورک کا پرابلم ہو, فون ہمارے پاس اچھے نہ ہوں, لوگ غریب ہیں, ان کے پاس اس طرح کا وہ ٹیکنو سیوی نہیں ہے, لوگ ایسے ہوتا نہیں ہے. تو مجھے لگتا ہے کہ ایک جو کلاس روم کو ایک ایکٹیو کلاس روم بنانا, اس کو یعنی کہ ایک سائنٹیفک بیسس دینا, اس کے لیے ارینجمنٹس چاہیے. لہٰذا یہ سمجھو ایک دیوانے کا خواب ہے اگر ہم دنیا کے اس علاقے میں یہ سوچیں کہ آن لائن ٹیچنگ سے ہم آف لائن ٹیچنگ ہے کہ کچھ مہینوں کے بعد, کیونکہ مجھے لگتا ہے 2-3 سال کے بعد اب اسکول ٹھیک طرح سے کھل رہے ہیں. کہیں کوئی ہڑتال کا مسئلہ ہوتا ہے, کہیں وہ سیاسی معاملات ہوتے ہیں, کہیں باقی معاملات ہوتے ہیں. بٹ جیسے ان سروں نے ابھی فرمایا کہ ٹیچر کی بہار تبھی ہوتی ہے جب اس کا اسٹوڈنٹ سامنے آتا ہے. بچے اسکول آئیں, اللہ کرے کہ ہمارا قوم دن بدن ترقی کرے. جس قوم کو زوال پذیر ہونا ہوتا ہے تو سب سے پہلے اس سے تعلیم چھینی جاتی ہے. تو سر ہم نے یہاں پہ سنا ہے کہ صبح کچھ سپورٹس ایکٹیویٹیز بھی ہوئی, یعنی کہ کچھ کلچرل پروگرام بھی ہوا تھا, تو اس کے بارے میں بھی تھوڑی بتائیں. جی, صبح چونکہ بچے ابھی آتے ہیں ایک سکول, جیسے آپ ابھی آن لائن اور آف لائن کی بات کر رہے تھے, سکول کا نام صرف کلاس روم میں بیٹھنا اور پڑھنا ہی نہیں ہے. اس کی وہ مکمل بناوٹ ہوتی ہے, اس بچے کا ہر لحاظ سے اس کا بنایا جاتا ہے, اس کو ہر چیز سے آگاہ کیا جاتا ہے. تو اس سلسلے میں ہمارے سپورٹس ڈپارٹمنٹ کے یہ ویل ورسڈ لوگ یہاں پہ ہیں, اللہ کا شکر ہے, یہاں پہ اچھی دل دہی سے کام کرتے ہیں. تو انہوں نے وہ صبح سپورٹس کے ایونٹس اچھی طرح سے کیے تھے. بچے بڑے خوش تھے, بہت خوش نظر آ رہے تھے کہ ان کو لگ رہا تھا کہ ہمیں وہ گھروں سے باہر مطلب اب آنا پڑا ہے, تو باہر آ گئے وہ تب پڑھ رہے ہیں, ٹھیک ہے, اچھا ہے. تو ایک اور ٹیچر ہمارے ساتھ ہے, اس سے بھی جانیں گے کہ ان کے بارے میں, اسکولس کے اوپننگ کے بارے میں آپ بھی بتائیے. اسکولس کی اوپننگ جو ہے وہ ہمیشہ سے ایک ویلکم سٹیپ ہی ہے. بچے آج صبح جب اسکول آئے, بہت ٹائم کے بعد, جو کووڈ کا ایشو رہا ہے پچھلے آلموسٹ 2 سال سے, اس کے بعد آج بچے اسکول آئے ہیں, تو ایک ایکسائٹمنٹ ان میں دیکھنے کو ملی اور بچے بہت خوش تھے. بلکہ ہم نے شاید 1 ہفتے پہلے ہی ان سے بچوں سے میسیج ریسیو کیے تھے اسکول اوپننگ کے بارے میں کہ ہمیں اسکول کب آنا ہے, جوائن کب کرنا ہے, ہماری ٹائمنگ کیا رہے گی. تو اس حساب سے بھی ہم نے ایک ایکسائٹمنٹ بچوں میں دیکھی ہے, اور بچے جو ہے وہ بہت خوش تھے. اور سب سے اہم بات جو ابھی سر بھی کر رہے تھے کہ ایک قوم کے لیے سب سے بہترین جو چیز ہو سکتی ہے وہ اس کا تعلیمی نظام ہی ہو سکتا ہے. تو اس حوالے سے اگر کہیں تو اسکولز کا کھلنا جو ہے, جیسے انہوں نے کہا بھی کہ آج ایسا لگ رہا تھا کہ جیسے ہماری جان میں جان آ گئی ہے. تو دیکھا آپ نے کہ کس طریقے سے ٹیچر بھی خوش ہے کہ اسکول جو ہے پھر سے اسٹارٹ ہو چکے ہیں. سر ایڈمنسٹریشن, ڈسٹرکٹ ایڈمنسٹریشن, ایل جی ایڈمنسٹریشن کے لیے کوئی آپ کی میسیج ہے؟ ہاں, ایک ریکویسٹ, ہم تو چونکہ گورنمنٹ امپلائی ہیں اس لیے ہم ریکویسٹ ہی کر سکتے ہیں کہ پراپر انفراسٹرکچر اگر کہیں پہ وہ اس کی پرابلم ہے, اور کہیں ٹرانسپورٹ ایشوز بنتے ہیں بچوں کے لیے, تو ایسا کچھ. اور سٹاف کی ڈیفیشنسی جو ہے, میں بات ہمارے اسکول کی کروں گا, ہمارے پاس اس وقت کل ملا کے 7 پوسٹ ویکنٹ ہیں, جس میں, اور بدقسمتی کی بات ہے کہ جب سے یہ ہارا کہ یہ اس انسٹیٹیوشن میں جہاں آپ اس وقت ہے, یہ 1914 میں اسٹیبلش ہوا ہے. کل ملا کے ٹھیک ہے, اچھا ہے. تو ایک اور ٹیچر ہمارے ساتھ ہے, اس سے بھی جانیں گے کہ ان کے بارے میں, اسکولس کے اوپننگ کے بارے میں آپ بھی بتائیے. اسکولس کی اوپننگ جو ہے وہ ہمیشہ سے ایک ویلکم سٹیپ ہی ہے. بچے آج صبح جب اسکول آئے, بہت ٹائم کے بعد, جو کووڈ کا ایشو رہا ہے پچھلے آلموسٹ 2 سال سے, اس کے بعد آج بچے اسکول آئے ہیں, تو ایک ایکسائٹمنٹ ان میں دیکھنے کو ملی اور بچے بہت خوش تھے. بلکہ ہم نے شاید 1 ہفتے پہلے ہی ان سے بچوں سے میسیج ریسیو کیے تھے اسکول اوپننگ کے بارے میں کہ ہمیں اسکول کب آنا ہے, جوائن کب کرنا ہے, ہماری ٹائمنگ کیا رہے گی. تو اس حساب سے بھی ہم نے ایک ایکسائٹمنٹ بچوں میں دیکھی ہے, اور بچے جو ہے وہ بہت خوش تھے. اور سب سے اہم بات جو ابھی سر بھی کر رہے تھے کہ ایک قوم کے لیے سب سے بہترین جو چیز ہو سکتی ہے وہ اس کا تعلیمی نظام ہی ہو سکتا ہے. تو اس حوالے سے اگر کہیں تو اسکولز کا کھلنا جو ہے, جیسے انہوں نے کہا بھی کہ آج ایسا لگ رہا تھا کہ جیسے ہماری جان میں جان آ گئی ہے. تو دیکھا آپ نے کہ کس طریقے سے ٹیچر بھی خوش ہے کہ اسکول جو ہے پھر سے اسٹارٹ ہو چکے ہیں. سر ایڈمنسٹریشن, ڈسٹرکٹ ایڈمنسٹریشن, ایل جی ایڈمنسٹریشن کے لیے کوئی آپ کی میسیج ہے؟ ہاں, ایک ریکویسٹ, ہم تو چونکہ گورنمنٹ امپلائی ہیں اس لیے ہم ریکویسٹ ہی کر سکتے ہیں کہ پراپر انفراسٹرکچر اگر کہیں پہ وہ اس کی پرابلم ہے, اور کہیں ٹرانسپورٹ ایشوز بنتے ہیں بچوں کے لیے, تو ایسا کچھ. اور سٹاف کی ڈیفیشنسی جو ہے, میں بات ہمارے اسکول کی کروں گا, ہمارے پاس اس وقت کل ملا کے 7 پوسٹ ویکنٹ ہیں, جس میں, اور
बदकिस्मती की बात है कि जब से ये हारा कि ये इस इंस्टीट्यूशन में जहाँ आप इस वक्त है, ये 1914 में इस्टेब्लिश हुआ है। कुल मिला के 125 साल हुआ है, ये 125 साल हुआ है इस स्कूल को बने हुए। लेकिन बदकिस्मती की बात ये है कि ये इसमें जो सब्जेक्ट्स उस वक्त हुए थे, तो तब से वही सब्जेक्ट्स है, उसमें कोई बढ़ायापन नहीं है। उस पर भी थोड़ा ये कि उसमें मतलब एजुकेशन है, पॉलिटिकल साइंस है, उर्दू है, पंजाबी है, पर्शियन है, और भी कुछ पोस्ट्स हैं यहाँ पे जो बिल्कुल वैकेंट है, काम ही नहीं, मतलब नहीं है, उनका मुतबादिल ढूंढना पड़ता है हमें, फिर अरेंजमेंट्स करते हैं। तो सर आपने इस मामले में किसी आला अधिकारी से बात की थी? सो मेनी टाइम हमने लिखा है, गवर्नमेंट को बार बार हमने लिखा है, हर मोड़ पे लिखा है। तो हमने उस वक्त के जो भी बैठे थे इनसे कंसर्न जितने भी लोग थे उनसे हम आज भी एक रिप्रेजेंटेशन हमने आज भी डाली है कि उसमें जल्द से जल्द स्टाफ अगर मुहैया किया जाए तो बच्चे जो हैं वो सफ़र ना करेंगे, और क्या कर सकते हैं। जी, तो आपका एशिया न्यूज़ के साथ बात करने के लिए बहुत बहुत शुक्रिया। थैंक यू वेरी मच। जैसा कि आपने देखा कि टीचर्स का कहना है कि जो घर में बैठे स्टूडेंट्स हैं उनको भी स्कूल की तरफ रुख करना चाहिए, क्योंकि अगर हमारे क्लासरूम साइलेंट रहे तो आने वाला जो कल है वो साइलेंट हो सकता है। कैमरामैन आसिफ खान के साथ में ज़ीशान कादिर, गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल, क्रेरी।